नेपाः च्यानलया ज्याझ्वः थुगु वालय् स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। प्रत्येक शनिबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वना वइगु दु। दक्वसिबय् न्हापां हाइलाइट्स अथे धइगु मू मू खँ स्वयादिसँ। नक्कल भ्वं दय्काः करोडौंया जग्गा थःगु नामय् यात। स्वक्वःगु नेपाल अन्तर्राष्ट्रिय चलचित्र महोत्सव। एयरपोर्टया सुरक्षा संवेदनशीलताय् विशेष च्यूताः। लुम्बिनी थेरवाद बौद्ध संग्रहालय पलिस्था याइगु। बालं च्वनीपिनिगु विवरण संकलन यायेत गृहया परिपत्र। नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्ड्स 1140 तःजिक क्वचाल। ब्रिटेनया राजकुमार ह्यारी व वय्कःया तिरिमय्जु मेगन मार्केलं शाही अधिकार व उपाधि त्याग यात। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध पेश जूगु महाअभियोग प्रस्तावय् सुनुवाइ न्ह्यात। यमनय् जूगु क्षेप्यास्त्र आक्रमणय् लानाः लगभग चय्म्ह सैनिकया ज्यान वन। इङ्ग्लिस प्रिमियर लिग अन्तर्गत कासाय् लिभरपुलं म्यानचेस्टर युनाइटेडयात बुकल। सूर्यचौर, शिवपुरी, नुवाकोट व मकवानपुरया टिस्टुङय् प्याराग्लाइडिङ जोन। मनमोहन मेमोरियल एक दिवसीय राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिता त्रिभुवन आर्मी क्लबं त्याकल। नक्कली भ्वं दय्काः गणेशलाल अवालेया करोडौंया जग्गा थःगु नामय् याःगु दु। रामेश्वर थापा, नन्दकिशोर बस्नेत नापं स्वंगू दर्जन व्यक्तितय्सं जग्गा ठगी याःगु धासें पीडित आमरण अनसनय् च्वनाच्वंगु खः। प्रतिष्ठित मिडिया मालिकंनिसें बैंकया प्रमुख कार्यकारी अधिकृत, सिइओ लिसें तीन दर्जन स्वयां आपाः व्यक्तितय्सं किर्ते यानाः थःगु करोडौंया जग्गा थःगु नामय् याःगु धासें मीन भवनय् च्वंम्ह गणेशलाल अवालेया परिवारं अनसन सुरु याःगु खः। अवालें थःगु जग्गायात व्यापारिक मल दय्केगु उद्देश्यं नारायण बहादुर कार्कीयात ब्यूगु व व हे कार्कीं थीथी व्यक्तिया मिलय् मतुये थःगु जग्गा थीथी व्यक्तिया नामय् किर्ते भ्वं तयार यानाः राजीनामा पास यानाः ठगी याःगु कारणं थः घरबार विहीन जुइमाःगु खः धकाः धयादीगु दु। अवालेया नामय् दुगु काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 10 आ 32 या 102118604 कित्ता नम्बरया 341 क्षेत्रफल अथे धइगु 4 रोपनी 8 आना 3 पैसा 1 दाम जग्गा भूमाफियातय्सं योजनाबद्ध रूपय् ठगी याःगु अवालेया धापू दु। नक्कल भ्वं दय्काः करोडौंया जग्गा थःगु नामय् याःगुलिं न्याय बीमाल धकाः येँया जिल्ला अदालत जःखः बबरमहलय् अनसन च्वनाच्वंपिन्त प्रहरीं ज्वना यंकूगु दु। प्रहरीं मंगलबार बहनी थथे ज्वना यंकूगु खः। थथे ज्वना यंकूपिं मध्ये 72 वर्षया गणेशलाल अवालेयात प्रहरीं वीर अस्पतालय् यंकूगु दु। नेपाल अन्तर्राष्ट्रिय चलचित्र महोत्सव नेफ फागुनया 1 गतेनिसें 5 गते तक येँ सञ्चालन जुइगु जूगु दु। नेपाल चलचित्र तथा सांस्कृतिक प्रतिष्ठानया ग्वसालय् जुया वयाच्वंगु महोत्सवय् सभागृह व पर्यटन बोर्डया सभाकक्षय् न्यान्हु तक सञ्चालन जुइत्यंगु खः। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। स्वक्वःगु नेपाल अन्तर्राष्ट्रिय चलचित्र महोत्सव निफ फागुनया 1 गतेनिसें 5 गते तक येँ सञ्चालन जुइत्यंगु दु। नेपाल चलचित्र व सांस्कृतिक प्रतिष्ठानया आयोजनाय् जुया वयाच्वंगु महोत्सव येँया सभागृह व पर्यटन बोर्डया सभाकक्षय् न्यान्हु तक सञ्चालन जुइगु जुइ। नेपाली चलचित्रया रचनात्मक विकासया उद्देश्य सहित जुइत्यंगु महोत्सव अवधिभर 79 चलचित्र प्रदर्शन, गुँके 10 अन्तर्राष्ट्रिय कथानक संकिपा, 35 लघु संकिपा, पाँच नेपाली कथानक संकिपा, 15 नेपाली लघु संकिपा, आठ वृत्तचित्र व छ एनिमेटेड संकिपा समावेश यानातःगु दु। 75गू देशं प्राप्त 600 स्वयां अप्वः संकिपापाखें उत्कृष्ट 79 संकिपा ल्यःगु खः। हलिंया बाखंतय्गु बाखं उत्सव नारा लिसें जुइत्यंगु महोत्सवय् विगतय् कथानक संकिपा जक न्ह्यब्वयाच्वंगुलिं थुगु दँय् एनिमेसन व वृत्तचित्रया विधान समावेश याःगु दु। हलिंया थीथी देशय् च्वंपिं संकिपा ख्यःया विशिष्ट व्यक्तित्वपिन्सं निर्णायक मण्डलया नेतृत्व यायेत्यंगु खः। महानगरीय प्रहरी कार्यालय रानीपोखरी मेट्रोया प्रहरी नायब महानिरीक्षक विश्वराज पोखरेलं त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया सुरक्षा संवेदनशीलताय् विशेष ध्यान बीत निर्देशन ब्यूगु दु। थ्व रिपोर्ट। महानगरीय प्रहरी कार्यालय रानीपोखरी मेट्रोया प्रहरी नायब महानिरीक्षक विश्वराज पोखरेलं त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया सुरक्षा संवेदनशीलताय् विशेष च्यूताःतयेत निर्देशन ब्यूगु दु। आइतबार विमानस्थल सुरक्षा कार्यालयया निरीक्षणय् वःम्ह पोखरेलं जनताया मानव अधिकारया संरक्षण यासें सुरक्षा चेक जाँचय् ध्यान बीत निर्देशन ब्यूगु खः। वय्कलं व्यवहार, बोली वचनय् गनं नं चुके मजुइक व झुके मजुइक व्यवहार यायेत निर्देशन बियादिल। वंगु बुधबार म्ये हालामि आस्था राउतं त्रिभुवन विमानस्थलय् खटे जुयाच्वंम्ह महिला प्रहरीं थःयात दुर्व्यवहार याःगु द्वपं ब्यूगु दु। अय्सां नं लिपा महिला प्रहरीनं हे राउतं अभद्र व्यवहार याःगु धासें उजुरी बिल। आः राउत विरुद्ध पक्राउ पुर्जी जारी जूगु दु। उगु प्रकरण बारे सामाजिक सञ्जालय् तच्वय्क बहस जुयाच्वंगुबलय् डीआईजी पोखरेलं विमानस्थलया निरीक्षण याःगु खः। लुम्बिनीया धर्मोदय सभां स्वयम्भू महाचैत्य नेपाल थेरवाद बौद्ध संग्रहालय पलिस्था याइगु जूगु दु। उगु संग्रहालययात कयाः आइतबार येँया ढल्कोय् च्वंगु संघाराम विहारय् छगू तःजिगु पत्रकार सम्मेलन यासें थुगु खँया जानकारी ब्यूगु खः। उगु पलिस्था जुइत्यंगु संग्रहालयया विषयसं जानकारी बिसें संग्रहालय निर्माणया निंतिं आइतबार उगु संग्रहालय उलेज्या जूगु दु। उगु बौद्ध संग्रहालय दुने 12गू ग्यालरी दइगु जानकारी नं ज्याझ्वलय् ब्यूगु दु। प्रहरीं स्वनिगःया लिसें थीथी शहरय् बालं च्वनाच्वंपिनिगु विवरण संकलन याइगु जूगु दु। गृह मन्त्रालयं प्रहरी प्रधान कार्यालययात घरधनीपाखें क्वथा बालं काइपिनिगु विवरण संकलन यायेत परिपत्र याःगु दु। थ्व रिपोर्ट। प्रहरीं स्वनिगःया लिसें थीथी शहरय् बालं च्वनाच्वंपिनिगु विवरण संकलन याइगु जूगु दु। गृह मन्त्रालयं प्रहरी प्रधान कार्यालययात घरधनीपाखें क्वथा बालं काइपिनिगु विवरण संकलन यायेत परिपत्र याःगु दु। मू शहरी लागाय् बालं कयाः आपराधिक गतिविधि यानाच्वंगु निष्कर्ष गृह मन्त्रालयनं पिकाःगु खः। थीथी व्यक्ति व समूहपाखें आपराधिक गतिविधि याइगु, खुँ, डकैती, लुटपाट, बैंकिङ कसुर थें जाःगु आर्थिक अपराध, साइबर अपराध व विस्फोटक पदार्थया भण्डारण व प्रयोग यानाः विध्वंसात्मक लिसें अराजक गतिविधि याइगु ज्या यानाच्वंगु गृहं न्ह्यथंगु दु। गृह मन्त्रालयनं विवरण संकलन याइगु नमुना तकं दय्काः प्रहरीयात ब्यूगु दु। संसार क्रिएसन्सया ग्वसालय् जूगु नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्ड्स 1140या ग्रान्ड फिनाले माघ 10 गते शुक्रबार तःजिक क्वचाल। थ्व हे विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। नेपाल भाषाया दकलय् तःधंगु सिरपाःया रूपय् संसार क्रिएसन्सया ग्वसालय् शुक्रबार येँ प्रज्ञा भवनया हलय् जूगु नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्ड्स 1140 ज्याझ्वलय् थीथी विधाय् सिरपाः लःल्हाःगु दु। नेपाल भाषा स्टार म्युजिक भिडियो अवार्ड ज्याझ्वलय् मू पाहां कथं शहरी विकास राज्य मन्त्री रामवीर मानन्धर झायादीगु खःसा पुलांपिन्त सम्मान व न्हूपिन्त प्रोत्साहन यायेगु तातुनाः थ्व ज्याझ्वलय् संसार लाइफटाइम अचिभमेन्ट अवार्ड वरिष्ठ संगीतकार अमरराज शर्मा राजोपाध्यायत नगद रु 25,000 तका लिसें सम्मान याःगु दुसा संसार सप्तरंगी सम्मान वरिष्ठ कलाकार निर्देशक पवन जोशी, वरिष्ठ संगीतकर्मी मन्दराजा नकःमि, वरिष्ठ सिने पत्रकार लिसें निर्देशक विजयरत्न असंबरे, नायिका हिसिला महर्जन, ऐतिहासिक आदिवासी जनजाति महानायक जय श्रेष्ठ, वरिष्ठ गायक जुजुकाजी रञ्जित व वरिष्ठ मेकअप आर्टिस्ट सनम कुमार श्रेष्ठपिन्त व संसार मल्टिपर्पज सम्मान नेवाः अनलाइन न्युजया सम्पादक लिसें म्युजिक भिडियो डिरेक्टर सम्पादक म्ये च्वमि ललेन्द्र शाक्ययात नं लःल्हाःगु खःसा संसार अलराउन्ड भोलिन्टियर अवार्ड उजय शाही, संसार मल्टी ट्यालेन्ट अवार्ड सुरज नापितयात लःल्हाःगु खः। थीथी विधाय् सिरपाः लःल्हाःगु थ्व ज्याझ्वलय् उत्कृष्ट म्ये च्वमिया सिरपाः लोककवि राजभाइ जकःमि, म्ये च्वमि हःपाः सिरपाः शैलेश बरे, भिडियो एडिटिङ पाखेया हःपाः सिरपाः यौवन शाक्ययात ब्यूगु दु। ज्याझ्वलय् थीथी कलाकारपिन्सं हुला प्याखं व म्ये नं न्ह्यब्वयादीगु खः। जुलिसे गनस्या गनस्या बुराबारा जुलिसे गनस्या गनस्या लाय्‌लाय् म्हफुसा क्वें क्वें स्या, क्वें क्वें म्हफुसा लाय्‌लाय् स्या, छाति स्या प्वाः स्या ब्वः स्या न्हाय् स्या थन स्या, अन स्या, गन गन स्या, छु छु थाय् आया। ज्याझ्वलय् आः धाःसा भचा हाकःगु दिपा हे जुइत्यंगु दु। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः थुगु वालय्। थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा अन्तर्राष्ट्रिय समाचारया ई जूगु दु। ब्रिटेनया राजकुमार ह्यारी व वय्कःया तिरिमय्जु मेगन मार्केलं शाही अधिकार व उपाधि मछ्यलेगु जूगु दु। थ्व विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। ब्रिटेनया राजकुमार ह्यारी व वय्कःया तिरिमय्जु मेगन मार्केलं शाही अधिकार व उपाधि प्रयोग मयायेगु जूगु दु। आवंनिसें वय्कःपिन्सं राजपरिवारया सदस्यया हैसियतय् कयावयाच्वंगु सार्वजनिक कोष दइ मखुत। अथे हे वय्कःपिन्सं निम्हय्सिया बिहा धुंकाः च्वनाच्वंगु फ्रगमोर पुनर्निर्माणया निंतिं तूवःगु 2.4 मिलियन पाउन्ड पुलेगु चाहना याःगु दु। उकिया रंगरोगन नाप न्हूगु मर्मत सम्भारया निंतिं करपाखें उठे जूगु रकम खर्च याःगु खः। जनताया ध्यबा जूगुलिं वय्कःपिन्सं लित बीगु इच्छा तःगु दु। राजकुमार ह्यारीं थःपिन्सं शाही पदवी अधिकार त्यागे यासें न्हूगु जीवन सुरु यायेगु घोषणा याःगु खः। वय्कःपिन्सं व ई आर्थिक रूपय् आत्मनिर्भर जुइगु व थःगु बच्छि ई ब्रिटेन अथे हे बच्छि क्यानाडाय् बिते यायेगु घोषणा याःगु दु। वय्कःपिन्त परिवारं न्ह्याबलें माया याइगु व वय्कःपिनिगु स्वतन्त्र जीवनय् म्वायेगु इच्छाय् समर्थन यायेगु जुइ धकाः ब्रिटेनया महारानी एलिजाबेथं वक्तव्यय् धयादिल। अथे हे महारानी वय्कःपिन्सं राजपरिवारया सदस्यया हैसियतं निर्वाह याःगु भूमिकाप्रति कृतज्ञ नापं प्रकट यानादिल। वय्कलं थुगु सम्झौता वय्कःपिन्सं आः न्हूगु सुखद भविष्य व जीवनया सुरुवात यायेगु आशा थःगु परिवारं तःगु वक्तव्यय् उल्लेख याःगु दु। अमेरिकी सिनेटय् अनया राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध पेश जूगु महाभियोग प्रस्तावय् सुनुवाइ न्ह्याःगु दु। थः राजनीतिक प्रतिस्पर्धीयात समाप्त यायेत युक्रेनया साथ कयाः पद दुरुपयोग याःगु द्वपं ट्रम्पयात ब्यूगु दु। पूर्व उपराष्ट्रपति तकं जुयाच्वंम्ह जो बाइडन व वया काय्‌यात भ्रष्टाचारया मुद्दाय् फसय् यायेत युक्रेनी समकक्षयात ट्रम्पं टेलिफोन याःगु दाबी विपक्षया दु। थ्व विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। अमेरिकी सिनेटय् अनया राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध पेश जूगु महाभियोग प्रस्तावय् सुनुवाइ न्ह्याःगु दु। थः राजनीतिक प्रतिस्पर्धीयात समाप्त यायेत युक्रेनया साथ कयाः पद दुरुपयोग याःगु द्वपं ट्रम्पयात ब्यूगु दु। पूर्व उपराष्ट्रपति तकं जुयाच्वंम्ह जो बाइडन व वया काय्‌यात भ्रष्टाचारया मुद्दाय् फसय् यायेत युक्रेनी समकक्षयात ट्रम्पं टेलिफोन याःगु दाबी विपक्षया दु। ट्रम्प प्रशासन व युक्रेन दथुया सम्पर्क सम्बन्धी थप दस्तावेजत व्हाइट हाउसपाखें माग यायेमाःगु संशोधन प्रस्ताव विपक्षं तःगु खः। सिनेटय् ट्रम्प आबद्ध दल रिपब्लिकन पार्टीया बहुमत दु। थुकिया नेता मक्कोनेलं सुनुवाइलय् ब्वति कासें महाभियोग मुद्दाया प्रमुख साक्षी व दस्तावेजयात झिके याये मज्यूगु मत जाहेर याःगु दु। विपक्षी डेमोक्र्याटपिं धाःसा पाय्‌छि अःखः दु। यमनय् जूगु क्षेप्यास्त्र आक्रमणय् लानाः करिब 80म्ह सैनिकया ज्यान वंगु दु। मरिब प्रान्तय् दुगु मस्जिदय् हुथी विद्रोहीतय्‌सं याःगु आक्रमणय् लानाः शनिबार इमिगु मृत्यु जूगु अस्पताल व सैनिक स्रोतं जानकारी ब्यूगु दु। थ्व विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। यमनय् जूगु क्षेप्यास्त्र आक्रमणय् लानाः थ्यंमथ्यं 80म्ह सैनिक सीगु दु। मरिब प्रान्तय् दुगु मस्जिदय् हुथी विद्रोहीपिन्सं याःगु आक्रमणय् लानाः शनिबार वय्कःपिं सीगु अस्पताल व सैनिक स्रोतं जानकारी ब्यूगु दु। शनिबार जूगु थुगु आक्रमण लानाः 80 सैनिक सीगु मरिब अस्पताल स्रोतं पुष्टि याःगु दु। यमनी राष्ट्रपति आबेद्राब्बो मान्सुर हादिं कायर व आतंककारी आक्रमण धकाः निन्दा याःगु दु। थुगु घटनाय् लानाः मेपिं दर्जनौं घाइते जूगु दु व गुम्हेसिया अवस्था गम्भीर जूगु धयादीगु दु। घटनाया बारे हुथी विद्रोहीयापाखें आःतक छुं नं प्रतिक्रिया वःगु मदु। थ्व स्वयां न्ह्यःया थथे हे क्षेप्यास्त्र आक्रमणय् जुइगु हुथी विद्रोहीतय्सं जिम्मेवारी कायेगु यानावयाच्वंगु खः। सन् 2014 निसें देय्या अधिकांश भाग कब्जाय् काःगु हुथी विद्रोही विरुद्ध राष्ट्रपति हादीयात सन् 2015 निसें साउदी अरबया गठबन्धन सेनां समर्थन याना वयाच्वंगु दु। इङ्ग्लिस प्रिमियर लिग अन्तर्गत कासाय् लिभरपुलं म्यानचेस्टर युनाइटेडयात बुकूगु दु। थ्व रिपोर्ट। इङ्ग्लिस प्रिमियर लिग अन्तर्गत लिभरपुलं म्यानचेस्टर युनाइटेडयात पराजित याःगु दु। लिभरपुलं युनाइटेडयात 2-0 गोल अन्तरं पराजित याःगु खः। लिभरपुलया जितय् भिर्गिल भान डिक व मोहम्मद सलाहं 1-1 गोल याःगु खः। भान डिकं खेलया 14औं मिनेटय् गोल याःगु खः धाःसा सलाहं खेलया लिपांगु मिनेटय् गोल याःगु खः। 21गू जित व छगू बराबर सहित लिभरपुल 64 अंक हासिल यासें शीर्ष स्थानय् दु। अथे हे म्यानचेस्टर युनाइटेडया धाःसा 23गू कासाय् 34गू अंक दु व लिगया न्यागू स्थानय् दु। साहसिक पर्यटनया छगू माध्यम प्याराग्लाइडिङया निंतिं स्वनिगः लिक्क निगू क्षेत्र थप याःगु दु। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरणया कथं सूर्यचौर शिवपुरी नुवाकोट क्षेत्रय् छगू प्याराग्लाइडिङ जोन थप याःगु दु। अथे हे थुखे मकवानपुरया टिस्टुङय् तकं प्याराग्लाइडिङ जोन पलिस्था याःगु दु। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। साहसिक पर्यटनया छगू माध्यम प्याराग्लाइडिङया निंतिं स्वनिगः लिक्क निगू क्षेत्र थप जूगु दु। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरणया कथं सूर्यचौर शिवपुरी नुवाकोट क्षेत्रय् छगू प्याराग्लाइडिङ जोन थप जूगु दु। उगु क्षेत्रय् अधिकतम 6500 फिट तकया उचाइ तक उडान याये फइगु कथं अनुमति ब्यूगु खः। थुखे मकवानपुरया टिस्टुङय् नं प्याराग्लाइडिङ जोन पलिस्था याःगु दु। टिस्टुङय् वइगु प्याराग्लाइडिङ धाःसा अधिकतम 5000 फिट तक जक उचाइ काये फइगु जूगु दु। प्राधिकरणया कथं उगु क्षेत्र क्वछ्यूगु प्याराग्लाइडिङ जोन उपभोग धाःसा 27 फेब्रुअरी जक याये फइगु जूगु दु। मनमोहन मेमोरियल एक दिवसीय राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि त्रिभुवन आर्मी क्लबं त्याकूगु दु। आर्मी लगातार निक्वः च्याम्पियन जुइत ताःलाःगु दु। थ्व विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। मनमोहन मेमोरियल एक दिवसीय राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि त्रिभुवन आर्मी क्लबं त्याकूगु दु। आर्मी लगातार निकः च्याम्पियन जूगु दु। सुनसरीया इनरुवाय् शनिबार सम्पन्न फाइनलय् आर्मी नेपाल पुलिस क्लबयात 85 रनं बुकल। न्हापांगु दँ नं आर्मी पुलिसयात हे बुकाः उपाधि त्याकूगु खः। आर्मी ब्यूगु 185 रनया लक्ष्य पक्ष यायेगु क्रमय् पुलिसं 24.4 ओभरय् 99 रनय् हे दक्वं विकेट गुमे यात। पुलिसया निंतिं कुशल भुर्तेलं सर्वाधिक 31 रन, अमित श्रेष्ठं 23 रन व अनिल शाहं 21 रन दय्केगु बाहेक मेपिं ब्याट्सम्यानसं दोहोरो अंकय् रन दय्के मफुत। पुलिसयात चिधंगु योगफलय् समेटे यायेत आर्मीया बायाँ हाते स्पिनर सुसन भारीं 4 विकेट काल। 6 ओभरय् भारीं 24 रन खर्च यात। अथे हे मेम्ह स्पिनर साहब अलामं 3 विकेट काल। कुशल मल्लं 2 विकेट व विक्रम स्ववं 1 विकेट काल। उपाधि नापं आर्मी नगद पुरस्कार नं त्याकल। स्वयादिल थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिनिगु थासय् त्वालय् नं छुं नं कथंया ज्याझ्वःत जुइ धुंकूगु व जुइत्यंगु दःसा जिमित स्वापू तयादिसँ। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। मेगु वालय् मेमेगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ धासें जि सुशील शाही नं थौंया थुगु ज्याझ्वःसं बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।